सर्वः स्वस्ति नो मुखा स्वस्ति मस्तार्क्ष्वरिष्टनेमि स्वस्ति न विश्ववेदाः स्वस्ति न बृहस्पतिर्ददातु ॐ शान्ति कर्मणि सर्वसाधु संवर्षणे ग्रह पीडाशु चोग्राशु महात्मे शिवयं मम देव शान्ति शान्ति पृथ्वी शान्तिरोषधयः शान्ति वनस्पतयः शान्ति विश्वे देवा शान्ति ब्रह्म शान्ति सर्वागम शान्तिरधि यता के नानी त घुम्दैतिर नघुस्दै यता कता गइदियो त्यो जौरा ल्याइन उनका पैसा म यस्तै राख्छ है आयुर्दृढसिद्धि श्रियं दशरथे शत्रुक्षयं राजवंशे गति इष्टभवने मानन्त दुर्योधने शौर्ये शान्तनवे बलं मलधरे सत्यं च कुन्ती सुते विज्ञानं विदुरे भवन्तु भवतां कृतिष्ठ नारायण ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपाली दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाशोदा नमस्तुते जयतन देवी जय भूतात्यारिणी जय सर्वगति देवी कालरात्रि नमस्ते नव दुर्गा भवानी को प्रसाद दे आयु वृद्धि धनम वृद्धि वृद्धि वाक्य सदा निज यशो वृद्धि क्षमा वृद्धि तपोशकम सुख संतानमा वृद्धि सर्वा वृद्धि करोति मे कालिकायं भद्रकालिकायं प्रसाद वस्तु चिरायुरस्तु ऐश्वर्यमस्तु संतान शाख भोजनार्थे परिपूर्णमस्तु मनोकामना पूर्णोस् भगवती को प्रसाद ले आटे ताएको पुगोस् काल कष्ट रोग व्याध सब हरण हम मंगला पिंगला धानिका भ्रामरी भद्रिका उल्का सिद्धा संकटा नवग्रह शान्ति हुन् पछाडि यो दुष्टको आँखो पछाडि हुन्छ आफ्नो आँखो पछाडि हुँदैन अब दुश्मन सबैको हुन्छ दुश्मनसँग जोगिनु होला अब अरु के भन्ने मुद्दामा मिलाको अलि पैसा लाओस् भन्ने आशा दिनुहोस् सँगै लगाइदिने हो त सँगै हो के अरे यहाँ उठा भन्दा भन्दै